आला मुझे दे तो हम आपकी भी इंसेंट बजा देंगे। पाकिस्तान को इंशाल्लाह कुछ नहीं हो सकता। जिंदाबाद, पाकिस्तान का जिंदाबाद। जी अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम में आज दो अहम सियासी मौज़ूआत के हवाले से बात करेंगे। सबसे पहले तो डस्का का NA-75 का इलेक्शन 6 दिन गुजरने के बावजूद अभी तक नून और जुनून के दरमियान मुकाबला बड़े जोरों पे है। पूरे का पूरा मुकाबला जारी है। आज मरियम नवाज साहिबा एक बार फिर वजीराबाद पहुंची और वहां पे उन्होंने वजीर आजम इमरान खान साहिब पे बराह रास्त डस्का इलेक्शन में धांधली में मुलव्विस होने का इल्जाम लगा दिया और कहा कि डस्का इलेक्शन में जितनी धांधली हुई उसकी हिदायत वजीर आजम ऑफिस से मिलती रही और साथ ही ये भी कहा कि जो एजेंसियां वजीर आजम के डायरेक्टली मातहत आती हैं वो एजेंसियों के मरियम नवाज ने कहा कि उनके पास सारे सबूत हैं कि किस तरह वो एजेंसियां और पंजाब की पुलिस मुलव्विस रही धांधली में। अब ये बहुत बड़ा इल्जाम है और ऐसे वक्त पे इल्जाम सामने आया है कि जब इलेक्शन कमीशन कल एक बार फिर इसी जिमनी इलेक्शन NA-75 के हवाले से कल एक अहम समाअत करने जा रहा है। उसके अलावा मरियम नवाज साहिबा ने आज एक बार फिर मुतालबा कर दिया कि जो पूरे के पूरे NA-75 में इलेक्शन होना चाहिए। सिर्फ 20 पोलिंग स्टेशन पे इलेक्शन नून लीग को कबूल नहीं है। तो कल जब इलेक्शन कमीशन की अहम तरीन समाअत होने जा रही है, क्या नून लीग ECP को दबाव में ला रही है कि अगर ECP 20 पोलिंग स्टेशन पे रीपोल का फैसला करे तो उसको दबाव में लाया जाए और पूरे हल्के में इलेक्शन जो है वो करवाया जाए? क्या नून लीग इलेक्शन कमीशन को दबाव में लाना चाह रही है? ये अहम सवाल है। दूसरा अहम सवाल ये भी है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ क्यों घबरा रही है पूरे NA-75 में इलेक्शन दोबारा करवाने के हवाले से? अगर तो PTI का मौकिफ जायज है, दुरुस्त है कि उनके कैंडिडेट ने ये NA-75 जीता है तो फिर पूरे हल्के में इलेक्शन करवा लें। हो सकता है PTI की वोट बढ़ जाए, तो PTI क्यों घबरा रही है? ये 2-3 अहम सवालात हैं जिनको आज हम प्रोग्राम में उठाएंगे। और दूसरा अहम इशू आज अंदर डिबेट रहेगा सेनेट के हवाले से। सुप्रीम कोर्ट में आपको पता है प्रेसिडेंशियल रेफरेंस की बड़ी अहम समाअत रोजाना की बुनियाद पे हो रही है, तो आज बड़े इंपॉर्टेंट वहां से जज साहिबान के रिमार्क्स, उनकी ऑब्जर्वेशन आई है और बज़ाहिर लग रहा है कि अब जबकि 6-7 दिन बाकी रह गए हैं सेनेट के इंतखाब होने में, सिर्फ 1 हफ्ते से भी कम वक्त रह गया है, तो जाहिर है इतनी जल्दी तो मुमकिन नहीं है कि कोई आईनी तरमीम लाई जा सके या ऑर्डिनेंस के जरिए सेनेट का इलेक्शन जो है वो ओपन बैलेट या शो ऑफ हैंड के जरिए करवाए जा सके। सुप्रीम कोर्ट ने बड़ी अहम ऑब्जर्वेशन रिमार्क्स दिए हैं। उन्होंने कहा है कि अगर आइन कहता है कि सेनेट का इलेक्शन सीक्रेट बैलेट से होगा तो फिर बात यहीं पे खत्म हो जाती है, फिर सीक्रेट बैलेट के जरिए ही होगा। सुप्रीम कोर्ट ने पार्लियामान के मुकद्दर होने को, मुक्तदिर होने को, मुकद्दम होने को भी तस्लीम किया और कहा कि ये मामला पार्लियामान को ही हल करना चाहिए। तो जनाब ये 2-3 अहम मामलात हैं, इन पे हम प्रोग्राम में बात करेंगे। और सारे पाकिस्तान तहरीक इंसाफ में जो सिंध में, पंजाब में, बलोचिस्तान में, खैबर पख्तूनख्वा में दरारें आ रही हैं उन पर भी सवालात करेंगे। प्रोग्राम के फ्लोर को डिबेट एंड डिस्कशन के लिए ओपन करते हैं। मेरे पास बड़े जबरदस्त 2 मेहमान आज मौजूद हैं। पाकिस्तान तहरीक इंसाफ की सीनियर सरकर्दा रहनुमा हैं, पंजाब में मुशीर इत्तलात और नशरियात हैं, वज़ीर आला पंजाब की डॉक्टर फिरदौस आशिक आवान साहिबा। वेरी काइंड ऑफ हर कि उन्होंने आज प्रोग्राम के लिए वक्त निकाला है। और मुझे ज्वाइन कर रहे हैं सेनेटर हैं, पाकिस्तान मुस्लिम लीग नून के सीनियर मरकजी सरकर्दा रहनुमा हैं, बड़े सरगर्म रहनुमा हैं, डॉक्टर मुसद्दिक मलिक साहब, वो भी मुझे ज्वाइन कर रहे हैं। दोनों डॉक्टर साहिबान हैं और दोनों बड़े जबरदस्त सियासतदान भी हैं। डॉक्टर फिरदौस आशिक अवान साहिबा, पहले आपसे सवाल का आगाज करती हूं मैं। मरियम नवाज साहिबा ने डायरेक्टली वजीर आजम पे इल्जाम लगा दिया है डस्का इलेक्शन में धांधली का और कहा है कि जी डस्का इलेक्शन में धांधली की जितनी भी हिदायत थी डायरेक्टली वजीर आजम ऑफिस से आती रही, नंबर 1, और जितनी एजेंसियां वजीर आजम इमरान खान के नीचे आती हैं वो मुलव्विस हैं और पंजाब पुलिस मुलव्विस है डस्का इलेक्शन में धांधली में। डॉक्टर फिरदौस साहिबा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। गरीदा, मैं शुक्रगुजार हूँ मरियम नवाज की कि उसने हमेशा जो है वो अपनी सियासत को जिंदा रखने के लिए वजीर आजम का नाम इस्तेमाल किया है और हमेशा वजीर आजम पे तनकीद करके अपनी तितर बितर सियासत जो है उसको सहारा दिया और हमेशा वजीर आजम पे वार करके उसने अपना सियासी कद ऊंचा करने की जो हमेशा बूंदी कोशिश की है। हमेशा उसके हर खिताब के अंदर वजीर आजम को याद करना, वजीर आजम का नाम लेना
اور وزیر اعظم کو خراج تحسین پیش کرنا وہ نہیں بھولتی ہیں، اس لیے یہ ان کی جو مارکیٹنگ کرتی ہیں، فری پبلسٹی کرتی ہیں، میں اس کے لیے ان کی شکر گزار ہوں۔ لیکن یہ دھاندلی کے الزامات کا جواب نہیں ہے، یہ دھاندلی کے الزامات کا جواب نہیں۔ میں اب آپ کو دیکھیں، دھاندلی جو ہے وہ ایک مائنڈ سیٹ ہے جو دھاندلی لیگ نے چھانگا مانگا سے شروع کر کے بریف کیس کی چمک کے ساتھ جوڑتے ہوئے ہمیشہ طاقت کے بل بوتے پہ 2/3 اکثریت لے کے وہ جے یو آئی آپ کی پارٹنر ہو یا آپ کا جو ہے وہ اتحاد ہو، جو اصغر خان کیس ہے وہ آپ کے سامنے ہے سپریم کورٹ کے اندر، جس میں یہ نہ صرف ثابت ہوا بلکہ اس کیس کے اندر یہ حقیقت آشکار ہوئی کہ وہ کون سی جماعت تھی جو پیسے دے کے جماعتوں کو ان کا ضمیر خریدتی رہی اور ووٹ خریدتی رہی اور پیپلز پارٹی کو ہرانے کے لیے اتحاد بناتی رہی۔ یہ ایک وتیرہ اور عمل جو ہے وہ نون لیگ کی لیگیسی ہے۔ لیکن جو مریم نواز صاحبہ نے الزامات لگائے ہیں اس کی تفتیش نہیں کروائیں گے؟ بہت بڑے الزامات ہیں، ڈائریکٹلی وزیر اعظم صاحب پہ الزامات ہیں، اس کی تفتیش نہیں ہونی چاہیے؟ بات یہ ہے غریدہ کہ کیا کون رہا ہے، لک ہو از ٹاکنگ، اور لک ہو از ٹاکنگ کو جب آپ انٹر لنک کرتے ہیں تو ایک حواس باختہ ڈپریشن کا شکار فرسٹریشن زدہ عورت جو ہے اس سے کوئی ادارہ محفوظ ہے تو بتائیں، اس سے آپ کا کوئی پاکستان کا محکمہ محفوظ ہوا ہے تو بتائیں، اس سے تو اپنی جماعت محفوظ نہیں، اس کے شر سے اس کا اپنا خاندان محفوظ نہیں، تو یہ کیسے ہو سکتا ہے کہ ایک ایسی خاتون جو الیکشن سے لے کے اس کے رزلٹ اور پھر اب اسی تھیٹر پہ کھڑی ہو کے وہ وہاں ایک طرف پنجاب پولیس اور ایجنسیوں پہ الزام لگا رہی ہے، دوسری طرف اس حلقے میں کھڑے ہو کے اپنی جیت کا جشن منا رہی ہے، تو یہ کیسا دوہرا رویہ ہے، یہ کیسا دوگلا عمل ہے کہ جہاں آپ جیت گئے ہیں وہاں ایجنسیوں نے کچھ نہیں کہا، وہاں عمران خان نے کوئی دھاندلی نہیں کی اور پنجاب پولیس نے وہاں کوئی غلط کام نہیں کیا، تو جہاں آپ ہار گئے ہیں سارے عیب اور ساری نکتہ چینی آپ اس حلقے میں کر رہے ہیں جہاں سے عوام نے آپ کو مسترد کر دیا۔ ڈاکٹر مصدق آپ کی اس بات پہ مسکرا رہے ہیں، میں کڑوا تو جو ہے اس پالیسی باہر نکلنے کے شکست کو ماننے کا ضرف پیدا کریں، آپ ہار جو ہے وہ آپ کے اندر۔ ڈاکٹر مصدق آپ کی اس بات پہ مسکرا رہے ہیں، میں ڈاکٹر مصدق کی طرف بھی جاؤں گی، لیکن ایک سوال کا جواب دے دیں، ایک سوال کا جواب دے دیں ڈاکٹر فردوس صاحبہ، ایک سوال کا جواب دے دیں کہ مریم نواز کہتی ہیں کہ ان کے پاس ثبوت ہیں کہ ایجنسی کا کون کون سا بندہ کس کے ڈیرے پہ، پی ٹی آئی کا کون سا بندہ وہاں پہ موجود تھا، پریزائڈنگ آفیسر سے کس طرح نتائج تبدیل کروائے گئے، اور صرف مریم نواز نے الیکشن کمیشن کے اپنے آر او بھی کہہ رہے ہیں کہ پولنگ سٹیشنز پہ نتائج بظاہر تبدیل کیے گئے ہیں۔ کوئکلی ڈاکٹر فردوس صاحبہ۔ اچھا، بڑی انٹرسٹنگ بات آپ نے کی ہے۔ پہلی بات تو یہ ہے کہ میں آپ کے پروگرام سے ایک دفعہ پھر چیلنج کرتی ہوں اور میں نون لیگ کو کہتی ہوں کہ آپ کے پاس جو ثبوت تھے آپ نے وہ سینے میں راز بنا کے کیوں رکھے ہوئے ہیں؟ کل آپ کی ٹیم گئی تھی وہاں الیکشن کمیشن میں اور کل بھی جائے گی، تو وہ ثبوت جو ہے وہ آپ الیکشن کمیشن کو دیں تاکہ وہ کاروائی کرے۔ یہ کون سے راز ہیں جن سے آپ پردہ نہیں اٹھانا چاہتے اور وہ وہاں پہ آپ نے اسٹیج پہ کھڑے ہو کے میڈیا میں سستی شہرت کے لیے صرف الزامات تک وہ ثبوت میں دور ہے۔ لیٹس ٹیک دس کوسچن ٹو ڈاکٹر مصدق۔ نمبر 2 جو آپ کہہ رہی ہیں آر او کا، تو آر او نے تو ان کے ارمانوں پہ پانی پھیر دیا ہے۔ آر او نے تو ان کو کہا ہے کہ جو انہوں نے الزامات لگائے تھے، جو سارا دن انہوں نے کہا کہ انتظامیہ تعاون نہیں کیا، انتظامیہ نے جو ہے وہ سرے عام جو ہے ان کی پشت پناہی میں یہ سارا کچھ ہوتا رہا۔ اگر آپ آر او کی رپورٹ پڑھ لیں تو اس نے تو کہیں ایسا نہیں کہا، اس نے تو کہا کہ موسم خراب تھا، اس نے تو کہا کہ ہاں اس کے اندر انتظامیہ کا تعاون ہمیں جو اویلیبل تھا وہ دستیاب بھی تھا، اس نے تو کہیں نہیں کہا کہ پورے حلقے میں پولنگ ہونی چاہیے، اور انہوں نے بھی نہیں کہا غریدہ 337 جو پولنگ کے ریزلٹ ہیں کسی جگہ بھی جب تک ان کو اپنی جیت کا یقین تھا تب تک انہوں نے بالکل نہیں کہا، اور ٹویٹ بھی کیا مریم بی بی نے۔ کہیں آپ نے دیکھا کہ انہوں نے کہا کہ الیکشن دھاندلی زدہ ہے؟
کہ جس وقت جو ہے ان کو اپنی ہار کا یقین ہو گیا اور اس کے بعد یہ معاملہ شروع ہوا، اس کے بعد RO کے دفتر پہ دعویٰ بولا گیا، اس کے بعد انہیں یاد آیا 3:15 پہ جو اپلیکیشن دی گئی اس میں بھی صرف اور صرف 20 پولنگ سٹیشنز کا ذکر ہوا۔ ٹھیک ہے ڈاکٹر فردوس صاحبہ، آپ نے تسلی سے جواب دیا، میں نے تسلی سے آپ کا جواب سنا، ڈاکٹر مصدق نے بھی سنا، اب ان کو بھی ٹائم دینے کا وقت آ گیا ہے۔ ڈاکٹر مصدق صاحب، پوائنٹ تو ویلڈ ہے ڈاکٹر فردوس صاحبہ کا کہ آپ کے پاس اگر ثبوت ہیں، آپ لوگ اتنا بڑا الزام لگا رہے ہیں کہ وزیر اعظم آفس سے ہدایات ملی دھاندلی کی، ایجنسیاں ملوث ہیں، پنجاب پولیس ملوث ہے، تو آپ لوگ یہ ثبوت الیکشن کمیشن کو کیوں نہیں دیتے؟ پچھلی سماعت میں کیوں نہیں دیا اور کل دیں گے؟ سوال پوائنٹ تو ویلڈ ہے ڈاکٹر فردوس صاحبہ کا۔ جی، میں اس سوال کا جواب دیتا ہوں۔ کچھ نکات میں آپ کے سامنے پیش کرنا چاہوں گا۔ پہلی بات تو یہ ہے کہ آپ نے ضمنی انتخابات میں دیکھ لیا، ضمنی انتخابات وہ ہیں جس میں ہمیشہ جو حکومت میں ہوتا ہے اس کو لوگ ووٹ دیتے ہیں اپنے کام وام کروانے کے لیے، لیکن جس طرح کی حکومت سازی انہوں نے کی ہے، جس طرح کی مہنگائی انہوں نے ملک میں لے کر آئے ہیں، بے روزگاری لے کر آئے ہیں، معیشت کا جنازہ نکالا ہے، آپ نے دیکھا کہ پورے پاکستان میں چاروں صوبوں کے اندر یہ شکست ان کو ہو گئی ہر ضمنی انتخاب میں۔ میرے خیال میں ایک جیتے ہیں اور باقی شاید تمام ہار گئے۔ تو کمال بات ہے کہ وہ وزیر اعظم جو دعویٰ کر رہے تھے کہ ملک میں نیا پاکستان آ گیا ہے، اس نئے پاکستان کو آل اکراس پاکستان ہر صوبے میں، ہر کانسٹیچوئنسی میں رد کیا جا رہا ہے۔ حکومت نے انٹرفیئر نہیں کیا، یہ آپ کے دور کی بات نہیں ہے، یہ PTI کے دور کی بات ہے۔ اچھا چلیں ڈاکٹر مصدق جواب دے رہے ہیں۔ نہیں، ڈاکٹر صاحبہ صحیح کہہ رہی ہیں۔ وہ کیا میں نے پہلے کہا تھا کہ آپ دونوں کا بڑا زبردست میچ ہے، دونوں ڈاکٹر صاحبان ہیں، ایک PhD ہیں، ایک میڈیکل ہے، بٹ میچ آپ کا بڑا زبردست ہے۔ جی مصدق ملک صاحب۔ ایک عوام کے ووٹوں سے آنے والا ہے، ایک پرچی سے سلیکشن سے آنے والا ہے، دونوں میں فرق ہے۔ ڈاکٹر مصدق جیسے آپ کی جیسے ڈاکٹر صاحبہ آپ کی خوشی جو چیز آپ کو خوش کرے، لیکن بنیادی طور پہ یہ کرامات کہیں اور سے ہدایات لیتا رہے، وہ کسی اور ادارے کے لیے کام کرتا رہا، دونوں کا بڑا فرق ہے، اس لیے میچ نہیں ہے یہ۔ اچھا میں نے تو آپ پتہ نہیں آپ نے کیا کہا ہے، میں سن نہیں سکا، کیا کہا ہے آپ نے؟ ڈاکٹر فردوس دوبارہ آپ نہ سنیں تو بہتر ہے۔ ڈاکٹر فردوس کہہ رہی ہیں، جواب دے لیں جو ڈاکٹر فردوس نے کہا، کافی کچھ کہنا ہے، صاحب کہتی رہوں گی، آپ بولیں۔ ڈاکٹر فردوس نے کہا کہ ایک پاکستانی نیشنل ہے اور ایک ہدایات کہیں اور سے لیتا رہا ہے اور کام کسی اور کے لیے کرتا رہا ہے۔ بہرحال مصدق صاحب آپ جواب دیجیے۔ ڈاکٹر صاحبہ نے اپنے ظرف کے مطابق بات کی ہے، میں اس میں کیا کہہ سکتا ہوں؟ ڈاکٹر صاحبہ ذرا اپنے کندھے پہ سے دیکھیں گی تو جہاں جہاں سے ہو کر آئی ہیں وہ تمام جگہ ان کو نظر آ جائیں گی کہاں کہاں سے ہو کر آئی ہیں۔ لیکن اچھا ڈاکٹر فردوس صاحبہ ڈاکٹر مصدق جواب مکمل کریں۔ جی مجھے بات کرنے دیں، بات کرنے دیں۔ آپ تو آج تک آپ ناراض ہیں، کسی اور سے ناراض کی میرے ساتھ نکال رہی، میں تو آپ کے ساتھ کبھی جھگڑا ہی نہیں کرتا، اس وجہ سے مجھے بات تو کر لینے دیجیے۔ تو میں یہ کہہ رہا ہوں دیکھیے میری بات سنیے، اچھا ڈاکٹر فردوس صاحبہ ڈاکٹر مصدق کو جواب دینے دینا، بات تو کر لینے دیجیے نا، اس کے بعد پھر بات کر لیجیے۔ جی مصدق ملک دیکھیے بڑی یہ کرامات جو نان انٹرفیئرنس کی ہیں، یہ بات تو ڈاکٹر صاحبہ کی صحیح ہے، وہ کرامات تو سب کے سامنے آ گئی۔ آپ کراچی کی ویڈیو دیکھیں تو آپ کو لیڈر آف دی اپوزیشن نظر آتے ہیں کہ 47 کے ساتھ وہ ہر پولنگ اسٹیشن میں جا رہے ہیں، وہاں پہ فائرنگ کر رہے ہیں، اور وہ نظر آ رہی ہے ویڈیو آپ کے سامنے، ان کے ساتھ کے لوگ ہیں جو یہ سب تمام کام کر رہے ہیں۔ آپ پنجاب میں آ جائیے تو ملی صاحب جو ہیں، جو MNA کے جو کینڈیڈیٹ تھے، وہاں پہ آپ دیکھ رہے ہیں ان کے کلپس آ رہے ہیں، ان کے ساتھ کھڑے ہوئے ہیں گارڈز AK-47 لے کے۔ ڈاکٹر صاحب کہیں فائرنگ نہیں کی ہے، ملی صاحب کو دیکھ کے نون لیگ کے لوگوں نے فائرنگ کی۔ ایسے نہ کریں، ایسے مت کریں، میں تو آپ کی پوری بات سنیے، حوصلے سے بات تو میری سن لیجیے، پھر آپ بتا دیجیے گا۔ میں یہ نہیں کہا کہ ملی صاحب فائرنگ کر رہے ہیں، میں نے کہا ملی صاحب کے ساتھ گارڈز، وہ کلپس موجود ہیں جس میں وہ کھڑے ہوئے ہیں اور گارڈز فائرنگ کر رہے ہیں، اور ان کے ساتھ اس کو بھی چیلنج کرتی ہوں آپ کو، آپ اس ویڈیو کا پرنٹنگ کرا لیں اور آپ کے وہ لوگ نون لیگ کے نکلیں گے، کیونکہ انہوں نے ان کو چلے وہ ملی صاحب کی شکل میں ہمارے فائرنگ کی لیکن ہے۔ بات تو کر لینے دیجیے۔ غریدہ صاحبہ آپ کو تھوڑا سا انٹرفیئر کرنا پڑے گا،
آپ اگر 1-on-1 بھی کر سکتی ہیں ڈاکٹر صاحبہ کے ساتھ، لیکن اگر میری بات آپ نے بلایا ہے تو آپ کو میڈیٹ کرنا پڑے گا میری بات. جی میں تو بار بار ریکویسٹ کر رہی ہوں ڈاکٹر فردوس صاحبہ سے کہ ڈاکٹر مصدق کا ٹائم مکمل ہونے دیں. مصدق صاحب آپ جواب مکمل کریں، آپ کو ٹائم مکمل ملے گا. جی مصدق صاحب، تیسری جو اہم چیز ہے وہ یہ ہے کہ آپ نے وہ ویڈیوز دیکھی ہیں جس میں اگر آگے پیسوں کی گڈی پڑی ہے تو پیچھے پی ٹی آئی کے لوگ کھڑے ہیں، اگر پیچھے پی ٹی آئی کی پیسوں کی بوری پڑی ہے تو آگے پی ٹی آئی کے لوگ کھڑے ہیں. تو اس سے بھی آپ کو یہ نئی پی ٹی آئی یا نئے پاکستان کی حقیقت آپ کے سامنے آشکار ہو گئی ہے. اب آپ مجھے یہ بتائیے کہ یہ کس طرح کی نان انٹرفیئرنس تھی؟ جیسے وہ بڑے بوڑھے کہا کرتے تھے کہ مغرب کے بعد اگر باہر نکلو گے تو تمہیں جن اٹھا کے لے جائیں گے، کہ 20 پولنگ سٹیشنز جو ہیں وہاں پہ لوگ باہر نکلے. نہیں دھن تھی، جن نہیں تھے، دھن تھی، خلائی مخلوق نہیں تھی، دھن تھی. خلائی مخلوق تو نہیں تھی مگر خلا میں بہرحال وہ محلول تو ہو گئے نا جی. اور اس کے بعد جب ساری رات گزر گئی اور صبح فجر کے وقت لوگوں نے باوضو ہو کے دعا مانگی کہ یا اللہ یا ان کو غارت کر یا ان کو پیش کر، تو وہ پھر تھوڑی دیر کے بعد الیکشن کمیشن کے ساتھ آگے. اور کتنی حیرت کی بات ہے کہ دھند کی وجہ سے واٹس ایپ بھی ختم ہو گئے، ٹیلی فون بھی ختم ہو گئے، ڈی ایس پی صاحب کا بھی فون بند ہو گیا، ایس پی صاحب کا بھی فون بند ہو گیا، چیف سیکرٹری کا بھی فون بند ہو گیا. سوال ہوتا ہے کہ نہیں میری بات کرنے دیں ڈاکٹر صاحب، آپ کو کیا ہو گیا؟ آج آپ کے ساتھ بڑی محبت کا رشتہ ہے، آج تو آپ ناراض لگ رہی ہیں، بات ہی نہیں کرنے دے رہی. مجھے بات تو مکمل کر لینے دیں. صبح فجر کے وقت جب وہ پیش ہوئے اس دورانیے میں دھند کی وجہ سے اتنی دھند پھیلی کہ چیف سیکرٹری نے بھی 3 بجے تک فون نہیں اٹھایا اور 3 بجے کے بعد بند کر دیا. یہ کس کے حکم پہ سب ہو رہا تھا؟ آپ نے آر او کی ویڈیو دیکھی جس میں وہ خود کہہ رہا ہے کہ مجھے کہا گیا ہے کہ اسپیشل برانچ کے لوگ آ گئے ہیں، اس اسپیشل برانچ کی گاڑی کے اندر مجھے بٹھایا کہ وہ کہہ رہے ہیں کہ چلو اگر ساتھ نہیں چلو گے تو اس کے کانسیکوینسز. لیکن مصدق صاحب آر او نے نہیں کہا، پریزائڈنگ آفیسر نے کہا ہے، نام سے یہ کہیں پریزائڈنگ آفیسر نے کہا ہے، آفیسر نے کہا ہے اور پریزائڈنگ آفیسر نے ایفیڈیوٹ دے دیا ہے کہ اس نے قطعاً کوئی ایسی بات نہیں کہی. 2:30 بجے کے قریب جو مصدق صاحب پولنگ اسٹیشنوں پہ فائرنگ مصدق صاحب یہاں پہ میرا ایک سوال لے لیجیے گا، میرا ایک سوال لے لیجیے گا، معذرت آپ کو انٹرپٹ کرنے کے لیے. جو ڈاکٹر فردوس بھی کہہ رہی تھی کہ آر او نے اپنی رپورٹ میں لکھا کہ جی واٹس ایپ پہ نتائج موصول ہو گئے تھے، یہ آپ کی کینڈیڈیٹ نے بھی کہا، یہ پی ٹی آئی کی کینڈیڈیٹ نے بھی کہا، تو واٹس ایپ پہ نتائج تو آ گئے تھے، ڈفرنس وہ ایک الگ اس میں بات ہے. اینڈ سیکنڈلی آپ نے ایک لمبی بات تو کی ہے، بٹ مائی پوائنٹ از شارٹ کہ یہ سارے ثبوت اگر آپ کے پاس ہیں ایجنسیوں کے، جنوں کے، خلائی مخلوق کے، فلاں کے، تو آپ نے الیکشن کمیشن کو دیے یا کل دیں گے؟ جی ہاں پیش ہو رہے ہیں، تمام ثبوت جو ہیں وہ الیکشن کمیشن کے سامنے پیش کیے جا رہے ہیں. اس میں کیا مسئلہ ہے ایسا؟ جو میں بات کرنا چاہتا ہوں وہ یہ ہے کہ آپ ہماری بات چھوڑ دیجئے. جو الیکشن کمیشن کی جو نکلی تھی، میرے خیال میں آپ نے تو پتہ نہیں پروگرام کیا یا نہیں کیا، باقی سب لوگوں نے تو چلائی. وہ الیکشن کمیشن نے جو اپنی وہ نکالی تھی پریس ریلیز، ذرا وہی پڑھ لیں، ہماری بات چھوڑ دیں. ہم تو شاید غلط کہتے ہوں گے. الیکشن کمیشن آف پاکستان نے جو نکالی ہے پریس ریلیز، ذرا وہ پڑھ کے سنا دیجئے. جو آر او کی رپورٹ آپ جس کا ذکر کر رہے ہیں، اس آر او کی رپورٹ میں لکھا ہوا ہے کہ جو رات کو جو ریزلٹس آر او نے، جو فارم 45 آر او نہیں دوبارہ سے پریزائڈنگ آفیسر، فارم 45 جو دیے گئے اور فارم 45 جو صبح پیش کیے گئے، دونوں میں فرق تھا. ٹھیک ہے مصدق صاحب، یہاں پہ 1 منٹ کے لیے آپ کو انٹرپٹ کروں گی، 1 منٹ کے لیے مصدق صاحب، آفیسر والی 10 سیکنڈ لوں گا صرف. جی پریزائڈنگ افسر نے کہا کہ مبینہ طور پہ پی ٹی آئی کے ووٹ بڑھائے گئے ہیں اور یہ پی ایم ایل این کے ووٹ گھٹائے گئے ہیں. پریزائڈنگ آفیسر نے اس رپورٹ میں یہ لکھا کہ باقی جو پولنگ سٹیشنز ہیں ان کی ایوریج 45% تھی، یہاں پہ ایوریج 75% نکلی. اگر 20 کے 20 پولنگ ایجنٹ وہ اسٹیشن لے لیں تو پریزائڈنگ آفیسر نے کہا کہ باقی پورے حلقے میں 35-38% تھی پارٹیسپیشن، یہاں پہ 80-85% تھی. اب آپ مجھے بتائیے ان تمام چیزوں کو مد نظر رکھتے ہوئے کوئی تو ذمہ دار ہے. ڈاکٹر فردوس صاحبہ آپ کا چیلنج ایک بریک کے بعد لیتی ہوں. ڈاکٹر فردوس میں چاہتی ہوں کہ آپ کا چیلنج ایک بریک کے بعد تفصیل سے آئے، لیکن مصدق ملک صاحب یہاں پر بریک پہ جانے سے پہلے ایک چھوٹے سے میرے سوال کا جواب دے دیں کہ آپ آر او کی سب باتوں کو تسلیم کر رہے ہیں، آپ آر او کی رپورٹ کو بھی تسلیم کر رہے ہیں، آپ آر او کی رپورٹ کا حوالہ دے رہے ہیں، تو آر او اپنی رپورٹ میں یہ بھی تو کہتا ہے کہ جو 20 پولنگ اسٹیشنز تھے اس میں سے 4 کے نتائج جو ہیں وہ بالکل ٹھیک ہیں،
जो बाकी 15-16 रह गए हैं सिर्फ वहां बज़ाहिर जो है नताइज में टेम्परिंग हुई है। तो आरओ कह रहा है कि सिर्फ 15-16 पोलिंग स्टेशन, और आरओ कह रहा है कि इन पोलिंग स्टेशन पे ही सिर्फ रीपोल होना चाहिए। लेकिन वहां आप आरओ की बात नहीं मानते, वहां आप कहते हैं कि नहीं पूरे हल्के में इलेक्शन करवाया जाए रीपोल। क्यों? गरीदा साहिबा, एक तो ये फैसला जो है इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान करेगा कल परसों। हाँ। दूसरी बात ये है कि नहीं, लेकिन आप आरओ की सारी बातें मान रहे हैं ना, लेकिन आरओ की सिर्फ चंद पोलिंग स्टेशन पर रीपोल की बात नहीं मानते। सुन तो लेना मेरी बात। ये फैसला तो इलेक्शन कमीशन ने करना है, क्योंकि दीगर सबूत जिनका मैंने अभी जिक्र किया है, ऐसे पोलिंग स्टेशन जहाँ पे 6-6 घंटे पोलिंग बंद रही है, वो भी उनके सामने पेश किए जा रहे हैं। जहाँ पे फायरिंग नहीं हुई वो भी बंद किए गए हैं। दूसरी जो अहम बात है वो ये है कि जब आप ये बात जरा जहन के अंदर रखें कि आपने वो वीडियो क्लिप सारे देखे हों तो आपके सामने खाका आ जाएगा। यानी बाकी सारी जगह पे 30-35% और यहाँ पे 85% उस इलेक्शन के अंदर। अच्छा, मैं एक छोटी सी ब्रेक ले लूं, अब एक ब्रेक ले लूं। बिल्कुल, ब्रेक से वापस आते हैं। डॉक्टर फिरदौस आशिक अमान साहिबा जवाब देना चाहती हैं और चैलेंज भी करना चाहती हैं नून लीग को और सेनेटर डॉक्टर मुसद्दिक मलिक साहब को। बात करते हैं इस प्रोग्राम में एक छोटी सी ब्रेक के बाद। जी, वेलकम बैक आफ्टर द ब्रेक। बड़ी जबरदस्त दिलचस्प गर्मा-गर्म डिबेट चल रही है। मेरे साथ मौजूद है पाकिस्तान तहरीक इंसाफ की डॉक्टर फिरदौस आशिक अमान साहिबा और नून लीग के सेनेटर डॉक्टर मुसद्दिक मलिक साहब। डॉक्टर फिरदौस साहिबा, आपको जवाब देना चाह रही थी और कुछ चैलेंज करना चाह रही थी नून लीग और मुसद्दिक मलिक साहब को। देखिए, पहली बात तो ये है कि मुसद्दिक साहब ने कभी इलेक्शन नहीं लड़ा, इसलिए इनको पता ही नहीं कि इलेक्शन के डायनामिक्स होते क्या हैं। इलेक्शन का जो प्रिजाइडिंग ऑफिसर को आरओ कह रहे हैं और आरओ की रिपोर्ट के हवाले से जहां इनको सूट करता है वहां उसको वो ऑन कर रहे हैं, जहां सूट नहीं करता उसको डिसऑन कर रहे हैं। और एक रवायती तरीका वारदात है जो नून लीग ने हमेशा इस सियासत के अंदर इख्तियार किया। जो बात ये कह रहे हैं उन 20 पोलिंग स्टेशन की, उनके अंदर 4 के अंदर नून लीग जीती है और बाकी जो 16 पोलिंग स्टेशन हैं उसके अंदर आप 2018 का रिजल्ट निकाल के देख लें, वहां पे भी अली असद मल्ली ने वाजिया अक्सरियत ली है, क्योंकि ये उसके घर की यूसीज है। जो ये कह रहे हैं कि वहां 85% या 75% वोटिंग हुई है, तो ये भी एक खुल्लम खुला झूठ है, ये मनगढ़ंत प्रोपेगेंडा है। उन पोलिंग स्टेशन पे जहां उसके घर की यूसीज में वोट डले हैं वो 60-62% की रेशो है। और इनको मैं चैलेंज कर रही हूँ कि ये साबित कर दें कि वहाँ 85 या 75 या इनकी लीडर ने जो झूठी राजकुमारी है उसने जो है वो 90% बिका है। तो ये इतना झूठ बोलते हैं कि वो सच बना के उसको पेश करते हैं। लेकिन डॉक्टर फिरदौस साहिबा, एक छोटा सा बीच में सप्लीमेंट्री सवाल, एक छोटा सा, कि यानी कि 341 के करीब 342 पोलिंग स्टेशंस में नून लीग जीत रही है, लेकिन सिर्फ 15-16 पोलिंग स्टेशंस की बुनियाद पे पीटीआई का बंदा जीत गया। मतलब 341 पोलिंग स्टेशन गलत है और सिर्फ 15। ये बड़े अहम बात आप कर रही हैं। क्या आपका ये ज़हन मानता है कि 337 पोलिंग स्टेशन जो है उस पे अगर सिर्फ नून लीग जीत रही हो तो लीड जो है वो 3400-4000 की हो इनकी उन पोलिंग स्टेशनों के बगैर? तो यानी कि आप बाकी हल्के में भी धांधली का इल्जाम लगा रही है ना? यानी कि आप बाकी हल्के में भी धांधली। मैं ये कह रही हूँ कि नून लीग का ये बार बार प्रोपेगेंडा ये इस बात की दलील है कि इनको अच्छी तरह से पता है, जो ये कह रहे हैं ना कि अवाम ने इनको मुस्तरद कर दिया। इनको ये पता होना चाहिए कि जो 40,000 के वोटों से हारा हुआ ये हल्का था, वहाँ हम आपके सीने पे मूंग डाल के जीत चुके हैं। तो फिर पूरे हल्के में रीपोल करवा लेना, हो सकता है कि आप मजीद मूंग डालें। अब ये भी इम्पोर्टेंट सवाल है ना, ये भी आपका इम्पोर्टेंट सवाल है। अब मुझे ये बताएं कि अगर 337 पोलिंग स्टेशन पे रिजल्ट आने के बाद 3:15 में PMLN की क़यादत जो है वो इलेक्शन कमीशन को जो एप्लीकेशन लिखती है उसके अंदर वो बाकी 337 को फेयर फ्री करार देती है और सिर्फ जो 20 पोलिंग स्टेशन हैं उनके हवाले से उंगली उठाती है, तो इलेक्शन कमीशन अदारे और ये मुल्क किसी कानून के तहत चलना है ना, किसी की ख्वाहिशात के ताबे तो नहीं चलना। तो लिहाजा अगर हम ये सेट कर दें प्रेसिडेंट के जो हारेगा अगले आने वाले इलेक्शनों में भी
तो 3:15 में वो एप्लीकेशन देगा और जिन पोलिंग स्टेशनों की वो निशानदेही करेगा वहां पोल की बजाय पूरे का पूरा वहां पोल होना चाहिए। तो क्या ये इलेक्शन कमीशन ये रवायात अफोर्ड कर सकता है? क्योंकि इलेक्शन कमीशन भी एक कॉन्स्टिट्यूशनल अदारा है ना, जिसने आइन और कानून के तहत चलना है। तो लिहाजा ये ख्वाहिशात के ताबे नहीं, ये कानून के ताबे ये मुल्क चलेगा। और कानून ये कहता है कि आरओ ने जिसकी निशानदेही की कि अगर इनके खदशात हैं, अगर ये समझते हैं कि ये पोलिंग स्टेशन 20 जो है उन पे कहीं टेम्परिंग हुई है, तो उसमें से जो 4 हैं वो ऑलरेडी नून लीग ने जीते हुए हैं। जो बाकी के 16 हैं उसमें से भी 2 जो हैं उसके अंदर कोई वो शायद पोलिंग स्टेशन का नंबर का अंदराज आगे पीछे हुआ है। बाकी 14 पे रीपोल कर लिया जाए। तो इनसे पूछें कि वो आरओ जो है जिसके हवाले से हमारी रिजर्वेशन और तहफ़्फ़ुज़ात हैं, हम ये समझते हैं कि उसने सारी रात आसन इकबाल की मौजूदगी में, मियां जवेद लतीफ की मौजूदगी में, अता तारड़, उज़मा बुखारी और दर्जनों नून लीग के एमपीए एमएनएस की मौजूदगी में इलेक्शन की सीक्रेसी को ब्रीच किया। उसने फॉर्म 45 उनके सामने पेश किए हैं, उन्होंने वीडियोस बनाई हैं, उन्होंने अपलोड की हैं। आरओ के कमरे में कोई एमएनए एमपीए दाखिल नहीं हो सकता एज पर इलेक्शन रूल्स। चलें, इसका जवाब लेते हैं डॉक्टर मुसद्दिक से। उनके कमरे में इनकी क्यादत क्या करती रही? क्योंकि अगर ये चैंपियन बनते हैं, कानून के अलंबरदार बनते हैं और ये कहते हैं कि एजेंसियों ने या किसी और महकमे ने इलेक्शन को चोरी किया है, तो मुझे ये बताएं कि डकैत तो वहां बैठे हुए थे, तो डकैतों की मौजूदगी में इलेक्शन कैसे चोरी हो गया? अच्छा चलें, जो जवाब डकैत थे, वो डाकू जो थे, वो डाका डालने आए हुए थे, तो वो डाका उन्होंने डालना था या पीटीआई की उस क्यादत ने, जिन्होंने हुकूमत में होते हुए भी कोई सरकारी मशीनरी इस्तेमाल नहीं की? चलें, इसका जवाब डॉक्टर मुसद्दिक से लेते हैं। होते हुए भी कोई सरकारी वसाइल इस्तेमाल नहीं किए। ठीक है, डॉक्टर मुसद्दिक से इसका जवाब लेते हैं। पाकिस्तान को डॉक्टर मुसद्दिक साहब जवाब दीजिए इसका। जी देखिए, बात यह है कि अगर ये सारी धांधली हमने की है जिसका ये डॉक्टर साहब जिक्र कर रही हैं, तो ये 20 पोलिंग स्टेशन क्यों कंसीड कर रही हैं? इनको तो कहना चाहिए हम एक भी पोलिंग स्टेशन नहीं कंसीड करते, क्योंकि धांधली तो आप लोगों ने की है। हम कानून की बात कर रहे हैं डॉक्टर साहब, ख्वाहिशात की बात नहीं कर रहे। ये भी इमरान खान की आला ज़र्फी है कि जिन पोलिंग स्टेशनों पे आपने निशानदेही की, उन्होंने बजाय इसके कि कन्नी कतराए, उन्होंने सीना तान के आपको कहा कि आए दोबारा पोल कर। चलें, डॉक्टर मुसद्दिक जवाब दे लें। ये उनकी आला ज़र्फी है। डॉक्टर मुसद्दिक जी, तो आला ज़र्फी के अंदर गरीदा साहिबा ये क्यों कंसीड कर रहे हैं कि इन 20 जगहों के ऊपर धांधली हुई है? और जो ये 3:30 बजे वाली बात कर रहे हैं उसमें तो हम नहीं कर रहे, आप शोर मचा रहे हैं। मेरी बात तो करने दे। अच्छा, तो मैं आपको ये कह रहा हूँ कि अगर ये आपकी बात ठीक है तो फिर आपको एक भी पोलिंग स्टेशन कंसीड नहीं करना चाहिए और आपको ये कहना ही नहीं चाहिए। आप एतराफ कर रहे हैं, जब वजीर आजम खड़े होकर कहते हैं कि 20 पे करवा लें, तो वो एतराफ कर रहे हैं कि 20 के अंदर धांधली हुई है। इसलिए कि वो आपने एतराफ कर रहे हैं कि एप्लीकेशन दी 20 ना के अंदर डॉक्टर दोबारा साहब, इलेक्शन आपने पूरे हल्के की एप्लीकेशन नहीं दी। मेरी बात सुन ले, हमने जो एप्लीकेशन दी है, फैसला तो डॉक्टर साहिबा उस पे होगा ना। तो जो आप बात कर रही हैं अगर सही होगी तो कल इलेक्शन कमीशन कह देगा कि सिर्फ 20 पे इलेक्शन करवाए जाएं। तो आप लोग मान लेंगे? अगर ईसीपी कहता है कि सिर्फ 20 पे या 16 पे करवाते हैं, आप लोग मान लेंगे? क्योंकि मरियम नवाज साहिबा ने तो आज कहा कि हमें कबूल नहीं है सिर्फ 20 पे। जी, हमने अपना जो मुकदमा है वो तो सामने रख दिया है। जो डॉक्टर साहिबा कह रही हैं और जो हमारा मुकदमा है, ये मुख्तलिफ मुकदमात हैं और हमें उम्मीद है कि इलेक्शन कमीशन पूरे जो कॉन्स्टिट्यूएंसी है उसके अंदर रीपोल करवाएगा। तो आप ईसीपी को दबाव में ला रहे हैं, आप कौमी इदारे को दबाव में ला रहे हैं। जी, अगर आप समझती हैं कि हमें कोई आवाज नहीं अपने हक के लिए उठानी चाहिए और वो दबाव है, तो फिर हमें तो घर चला जाना चाहिए। हम अगर इसका मतलब है कि जब घर तो आपको आपने भेज दिया, अब आप घर छोड़ के भी बाहर चले गए, अब कहाँ जाना चाहते हैं आप? जी, बात तो सुन लें जी डॉक्टर साहिबा, क्या हो गया आज आपको? आज तो बहुत नाराज है आप ज्यादातर इतनी नाराज नहीं होती, लेकिन आज आप बहुत ज्यादा नाराज। वो आज चार्ज हैं क्योंकि उनको यकीन है कि NS-75 वो जीत रहे हैं, वो आज चार्ज हैं। नहीं, कुछ नाराज भी हैं, कुछ चार्ज भी हैं। गरीदा, ये जितनी दफा भी वहाँ इलेक्शन कराए,
वहाँ पे पीटीआई ने जीतना है, क्योंकि ये मान तो लें एक दफा करवा कि लें। गद्दीनशीनी जी, और करवा लें, जाननशीनी की सियासत तो डॉक्टर मुसद्दिक वही कह रहे हैं ना कि एक दफा पूरे हल्के में करवा तो लें। फिर एक दफा करवा लें। अगर आप 20 दफा में भी नहीं, जीतेंगे देखिए तो एक फिर दफा करवा लें, ऐसा नहीं है ताकि ना, हम सामने ये आ जाए कहते हैं सारा कि आप कुछ। कानून और के दूसरी मुताबिक बात चलें, ये है, आप ख्वाहिशात के मुताबिक ना चले। नहीं, हम आपकी ख्वाहिशात के मुताबिक चलेंगे, हम अपनी ख्वाहिशात के मुताबिक क्यों चलेंगे। लेकिन एक अहम चीज मैंने हमारी अभी चेक ख्वाहिश ये किया है है, कि जो आप आप अच्छे बच्चे बन बात जाए। कर रही थी, मैंने आरओ की रिपोर्ट जो है जरा आप भी देख लीजिए, उसमें लिखा हुआ है कि टर्न आउट जो है इन हलकों में 45% है, और जो बाकी हलकों में और इन हलकों में 75% है। ये आरओ की रिपोर्ट है जो मैंने अभी पढ़ी है। अब आप भी जरा दोबारा चेक कर लीजिएगा। लेकिन दूसरी जो अहम बात है, ये तमाम चीजें जो हो रही हैं, आप किस किस चीज को झुटलाएंगे। आप गन की जो वीडियोज आ रही हैं उनको झुटलाएंगे, पैसों के अंबार जो नजर आ रहे हैं उसको झुटलाएंगे। आपके अपने जो लोग कह रहे हैं खैबर पख्तूनख्वा में कि 30, 73, 72 पता नहीं कितने 35 करोड़ में आपने एक सेनेट की टिकट भेज दी, बलूचिस्तान में 72, 73 करोड़ में दूसरी सेनेट की टिकट भेज दी। आप देखें तो सही कि वजीर आजम जाते हैं मिलने के लिए, ये तो वैसे ही ओपन पोल हो गया कि 20 लोग आपके आते ही नहीं है वजीर आजम को मिलने के लिए। अब आपको समझ आई कि आपको ओपन पोल क्यों चाहिए। इस वजह से आपको चाहिए कि अगर आप उनके साथ वो नहीं करेंगे जो हमारे साथ करते हैं, कभी नैब के मुकदमे, कभी धौंस धांधली, तो अगर आप कभी कारोबार बंद, कभी जेल, अगर आप ये नहीं करेंगे तो आपके तो अपने लोग जो हैं वो आपकी पार्टी के बखिए उधेड़ देंगे। आप देखें तो सही, आपकी पार्टी के लोग हमें छोड़ दें, ईसीपी को भी छोड़ दें, आप ये देखें आपकी अपनी पार्टी के अंदर लोग क्या कह रहे हैं। हमारी पार्टी में डॉक्टर साहब जमहूरियत है, वहाँ पे शाही खानदान का फरमान नहीं चलता, वहाँ जमहूरी रवैये है, जमहूरी कल्चर है। बात तो सही है डॉक्टर मुसद्दिक साहब, है। बात तो सही कर रही है डॉक्टर फिरदौस, डॉक्टर मुसद्दिक बात तो सही कर रही है। मैं तो डॉक्टर साहबा की बात एंडोर्स करने लगा। ये जमहूरी कल्चर तो है जी, क्योंकि एक प्रोग्राम के अंदर मैं हमारे जो मिनिस्टर हैं एजुकेशन के, उनके साथ बैठा हुआ था शफकत साहब के साथ, तो एंकर ने उनसे पूछा कि शफकत साहब आप उस कमेटी के हैं मेंबर जिसने ये टिकट्स दिए हैं सेनेट के? उन्होंने कहा बिल्कुल मैं मेंबर हूँ। तो उन्होंने कहा बताएं अब्दुल कादिर कौन है? मुझे नहीं पता अब्दुल कादिर कौन है। तो उन्होंने कहा फिर आपने कैसे टिकट दे दिया, आप उस कमेटी के मेंबर हैं? उन्होंने कहा जी जो बॉस ने कहा वो बात सही थी, बॉस को पता होता है। ये जी जमहूरियत है, यही जमहूरियत जो है इससे पहले ये आप उनका बयान तोड़ मोड़ के पेश कर रहे हैं डॉक्टर साहब। उन्होंने ये कहा कि चूंकि ये हमारी कोलिशन पार्टी जो है उनकी नॉमिनेशन थी, उन्होंने अपनी जमात से नॉमिनेट किया था। नहीं डॉक्टर साहब, ये बात मेरे दोस्त फवाद चौधरी ने कही थी, और फिर पता चला कि वो तो मेंबर ही नहीं थे पीटीआई के। उन्होंने कहा कि पिछली दफा भी टिकट इनको हमने दिया था, तो पता चला कि इन्होंने तो नहीं थे उसमें, वो तो उस कमेटी के मेंबर ही नहीं है, तो आप उनको कोर्ट ना करें जो मेंबर ही नहीं है। मैंने आपको कहा, जो मेरे दोस्त फवाद ने कहा एक प्रोग्राम में मेरे सामने, और जो शफकत साहब ने कहा वो भी मेरे प्रोग्राम में मेरे सामने कहा, आप दोनों के क्लिप चला लें। एक कह रहे हैं ये पिछली दफा हमारे कैंडिडेट थे, दूसरे कह रहे हैं मैं उधर बैठा हुआ था लेकिन जमहूरियत इतनी थी कि जो साहब ने कहा मैंने वही फैसला कर दिया। मुझे नहीं पता अब्दुल कादिर साहब कौन है, मैं उनको नहीं जानता। बड़ी अच्छी डिबेट इस वक्त चल रही है डॉक्टर फिरदौस साहिबा और सेनेटर मुसद्दिक मलिक साहब के दरमियान। एक छोटी सी ब्रेक का वक्त हुआ, जैसे का शॉर्ट क्विक ब्रेक। जी वेलकम बैक आफ्टर द ब्रेक। डॉक्टर फिरदौस, जो हर सूबे की एक अपनी बनी थी कमेटी, पंजाब की भी बनी, बलूचिस्तान की भी, सिंध की भी, और इसी तरह केपीके की भी, उसके ऊपर एक आपकी सेंट्रल लीडरशिप थी, नीचे प्रोविंशियल लीडरशिप ने, चूंकि गवर्नर्स और जहाँ जहाँ हमारी हुकूमत नहीं है वहाँ ज़ाहिर है बलूचिस्तान में भी कोलेशन है, तो जो हमारे कोलेशन पार्टनर्स हैं उनको भी साथ हमने एंगेज किया। तो ये आवाजें जो आप सुन रही हैं, जो तहफ़्फ़ुज़ात सुन रही हैं, ये इंडिकेट करता है कि हमारी लियाकत जतोई के सिर्फ तहफ़्फ़ुज़ात नहीं, लियाकत जतोई के सिर्फ तहफ़्फ़ुज़ात नहीं है, वो इल्जाम लगा रहे हैं कि 35 करोड़ लेके टिकट दिया है। उसकी उनके इल्जामात की भी तहकीकात पार्टी की सतह पे होंगी, और यकीनन उनको अगर कहीं उन्होंने, उनके पास भी कोई सबूत है तो पार्टी चाहेगी कि वो लेके आए। नो वन इज अबव द लॉ। हफीज शेख को, किसी को माफी फिरदौस साहिबा, हफीज शेख को आपके एमएनए वोट देने को तैयार नहीं है, फैसल वाडा को आपके एमपीए वोट देने को तैयार नहीं है। हम आपको कब हुआ के वोट देने के लिए तैयार नहीं है? ये आपके एमएनएज अनाउंस कर चुके हैं, आपके एमएनएज अलल ऐलान अनाउंस कर चुके हैं कि जी हम हफीज शेख को वोट नहीं देंगे। जो अनाउंस कर रहे हैं वो अपना रेट बढ़ाते हैं, पार्टी में अपनी
जो ब्लैकमेलिंग और अपनी हैसियत बढ़ाने के लिए ऐसे रेट बताएं, स्टेटमेंट रेट देते क्या हैं। चल रहा है आपकी पार्टी? डॉक्टर मुसद्दिक पूछ रहे हैं रेट क्या चल रहा है? मुझे अकोमोडेट करें। रेट ये है कि मुझे अकोमोडेट करें, मुझे जो है बेहतर पोजीशन दें। और हुकूमतों के अंदर आपको पता है कि जो हुकूमती पार्टी होती है उसके लिए चैलेंज ज्यादा होते हैं। डॉक्टर फिरदौस साहिबा, अब बात चूंकि सेनेट इलेक्शन की तरफ आ ही गई है, और हर एक वजीर बनना चाहता है, हर एक को आप वजीर नहीं बना सकते, ये चैलेंज होता है हुकूमती पार्टी का। अच्छा, सेनेट इलेक्शन के हवाले से जो आज सुप्रीम कोर्ट की समाअत हुई है डॉक्टर फिरदौस साहिबा, वहां पर तो लग रहा है कि पाकिस्तान तरीके इंसाफ की जो ख्वाहिश है, पहले भी आपने कहा कि मामलात कानून के तहत चलने चाहिए, आपने इलेक्शन की सीक्रेसी की बात की, आपने कहा ख्वाहिशात के ताबे नहीं होने चाहिए, यही बात एग्जैक्टली आज सुप्रीम कोर्ट ने कही। उन्होंने कहा कि जी आइन ने अगर कह दिया है कि सीक्रेट बैलेट सेनेट, तो फिर सीक्रेट बैलेट ही होगा सेनेट। और उन्होंने कहा कि पार्लियामान को फैसला करना है, पार्लियामान यहाँ पर मुकद्दम है, मुक्तदिर है। डॉक्टर फिरदौस साहिबा, देखिए गरीदा, प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान ने इस दुखड़े को, इस मसलसल जो हमारी बदनामी है और एक सेनेट जैसा हमारा वफाक की सारी इकाइयों का जो एक मुश्तरका फोरम है, उसका दामन दागदार होता है इन इल्जाम तराशियों से कि वहां पहुंचने वाले जो अफराद हैं वो दौलत की खरीदो फरोख्त से या अवाम के वोटों से नहीं, वो मेंबरान को पैसे दे के वहां पहुंचते हैं, तो उसके अंदर सवालिया निशान और जो स्टिग्मास लगते हैं और उन मेंबरान के जो दामन दागदार कर दिए जाते हैं, क्योंकि क्रॉस द बोर्ड फिर वो डिस्कशन होती है, उसमें कोई एक जमात या कोई एक फर्द जो है उसकी जात में लेकिन नहीं डॉक्टर फिरदौस साहिबा, जिस तरह आपके सारे सूबों से लोगों के तहफ्फुज़ात, जिस तरह सारे सूबों से आपके लोगों के तहफ्फुज़ात सामने आ रहे हैं, अगर ओपन बैलेट नहीं होता, जो कि लग रहा है कि नहीं होगा, तो उसके बावजूद आप लोग सीटें अपनी रिटेन करेंगे या लूज करेंगे? देखिए, बात यह है कि हम अपनी आखिरी हद तक ये कोशिश करेंगे कि ये अमल जो है साफ और शफाफ हो, खरीदो फरोख्त के बगैर हो, और लोग जो है वो हमारे मेंबरान जो है वो इंशाल्लाह वजीर आजम इमरान खान के नजरिए को वोट दें, वो हमारी काज को वोट दें, किसी की जात को वोट ना दें। तो यहाँ काज सुप्रीम है, जात सुप्रीम नहीं है। पीटीआई के अंदर जो है लोग काज को वोट देंगे, जात को नहीं देंगे। जात जो है वो हफीज शेख की हो या कोई और शख्स हो, लोगों ने इमरान खान की काज को वोट देना है, और इंशाल्लाह वो काज जो है वो नेशनल काज के साथ जुड़ी है, ठीक है। वो टाइम भी पर्सनल काज के साथ नहीं जुड़ी है। टाइम भी मेरे पास, पर्सनल काज को हमने शिकस्त देनी है। वो जात का दर्द जो है वो पीएमएलएन की और पीडीएम की दूसरी जमातों में रचा बस है, जात का दर्द। तो हम जात के लिए नहीं लड़ रहे, हम अपनी काज के लिए खड़े हैं, और काज के लिए जद्दोजहद करना जहाद है, हम ये जारी रखेंगे। ठीक है। डॉक्टर मुसद्दिक साहब, आपका लास्ट कमेंट सेनेट के इलेक्शन, सुप्रीम कोर्ट हियरिंग। जी, मैं समझता हूं कि हुकूमत सुप्रीम कोर्ट के जरिए नजरिया जरूरत को इन्वोक करने की कोशिश कर रही थी और बुनियादी तौर पे एक LFO मांग रही थी कि आइन में कुछ भी लिखा हो, लेकिन जो हमारी ख्वाहिशात हैं जो हमने प्रेसिडेंशियल ऑर्डिनेंस के में लिख दी हैं, और आज कहा भी वो जो रिप्रेजेंटेटिव थे सिंध बार के, उन्होंने ये कहा कि ये आपके पास एंडोर्समेंट के लिए आए हैं, राय के मांगने के लिए नहीं आए, क्योंकि ये तो पहले प्रेसिडेंशियल ऑर्डिनेंस का इजरा करके आपके पास आए, वरना तो आपसे पहले राय लेते। लेकिन बहरहाल हम ये समझते हैं कि इनके प्रेशर के अंदर नहीं आएगी सुप्रीम कोर्ट, और सुप्रीम कोर्ट वही कहेगी और वही करेगी। हम उम्मीद रखते हैं जो आइन कहता है, और आइन कहता है कि ये सीक्रेट बैलेट के जरिए होने चाहिए। मैं समझता हूँ कि पार्टीज के अंदर पोलराइजेशन खत्म होनी चाहिए, और जो मुसव्वदा है वो 2-3-4 महीने अगर डिबेट होना चाहिए तो होने दें। ये हमारी नस्लों के लिए मुसव्वदा बन रहा है, इसको कमेटी में भेजें, इस पे अच्छी डिबेट होने दें, इसमें हमें लड़ने झगड़ने दें, और फाइनली एक ऐसी चीज लाएं जिसमें शफाफियत भी हो। एक तरफ लोग पैसे दे के ना, दूसरी तरफ ऐसा ना हो कि नैब के जरिए कि अगर तुम्हारा वोट विजिबल हो गया तो मैं तुम्हें नैब में पकड़वा दूंगा, तो ये भी नहीं होना चाहिए। तो एक बैलेंस्ड व्यू लेके हमें आगे चलना चाहिए। ये नून लीग की हुकूमत और क़यादत नहीं है मुसद्दिक साहब, इमरान खान है जिसको सादक और अमीन होने का सर्टिफिकेट सुप्रीम कोर्ट ने दिया हुआ है। ठीक है, टाइम मेरे पास। सर्टिफाइड झूठा और खाइन करार नहीं पाया। टाइम मेरे पास। सर्टिफाइड झूठा होने का आजाद जिनको है,
وہ چلے گئے میں تو ملک آپ کو سے۔ یہ نہیں کہہ سکتا آپ کے سامنے ایسے الفاظ بھی ٹائم استعمال میرے نہیں پاس کر ختم ہو رہا ہے، ورنہ اس شگفتہ سی سیاسی نوک جھونک میں بڑی اچھی، بڑی سنجیدہ، بڑی دلچسپ ڈبیٹ ہو رہی تھی۔ بہت بہت شکریہ ڈاکٹر مصدق ملک صاحب اور ڈاکٹر فردوس عاشق اعوان صاحبہ، بڑا زبردست پروگرام رہا آج آپ دونوں کے ساتھ۔ I'll see you tomorrow۔ یہ تھا آج کا پروگرام، اپنا خیال رکھیے گا، اللہ حافظ۔